चिरकुट ए चिरकुट बा तोर ने के सुनत का रे एगो लइको भइल त सार बसे भइल आई कानो में मराड़ी लगइले बाड़ो का हो बोलो काना में से निकलबा तबे सुनाई आज के बाद कबो निकाले के कोशिश मत करियो हमार साफा खून खौल जाला देखत रखेंगे बतिया बता वो बस करके चिल्लात नहीं अगर सुनात नहीं के कहत के कानो में से मत निकली तू चिल्लाइल रहत तो हमरा सुनाई ना रहित खाली झूठ बोले के हाल जाने लो अरे साला हम झूठ काहे बोलम रे जितना कोस के चिल्लात नहीं पूरा गांव भर के लोग सुन लेले होई लेकिन तोरा ना सुनाई ठीक बा बोलो का होइल बा कथा मत कहना त हमर झांट पाक जाई पाक जाते गोदरेज लिया कर रंगली है नॉट अ प्रॉब्लम बताइयो कि लगाई ईयरफोन कान में जाके दवाई लिया बाउसिर जोड़ लगा देले बा आ 2 बार मैदान गइल बने दोनों बार 50-50 ग्राम खून गिरल बा और मैदान करे के हिम्मत नहीं खे जुटत हाँ तेल मसाला खूब दबा के खइया कहे कि 50 ग्राम खून फेंकता आगे चल के तार मशीन आधा किलो खून मत फेंके लागे हम ही कहते तेल मसाला डाले के तोर मायर में डाल लेती है हमरो बढ़िया लागे तो हमहू खा लेते हाँ माइये में 2 बार डॉक्टर कहते रहे कि ऑपरेशन करा जल्दी ठीक हो जाई ना तू कहता कि हम दवाई खा के ठीक हो जाए हम अनार में से ठीक होबो रे सर बक धुन करबे तो दवाई लेवे जइबे अपने हमरा चीर फाड़ से डर लागेला कहीं ऑपरेशन करत में गणवा फाड़ दसो तो का होई नया बिलेट रहेला बुझाता कि तू झाट हो के टीआई वाला की डर लागता बाबू हई धर पैसा जाके दवाई लिया ना तो मार तो भर मुंह खून ले लेबे बाबू का भइल बा चिल्लाता रहो ना कुछ नहीं के भाई तन चिरकुटवा के भेजत दवाई लिया के ठीक बा बाबू हम जाते हैं ट्यूशन पढ़े ओके एगो साइकिल बा अइया तिया पढ़े रह दा दवाई शाम के आई सारे तू ही चला के बाड़ा ओकरा के पीछे बैठा लियो आ कोचिंग में छोड़ दियो आ जाके दवाई लियो भैया चलो जल्दी लेट हो जाई ट्यूशन में टेस्ट बा ठीक बा जो निमन से बैठा के ले जाइए आ रोड के ऑडियो चलो ये साइड में यस कार सर तनी घर में बहिन महतारी नहीं कार सिटी मारता सो हम लाड़ के देख के सिटी मारसो ना बहन माता तो बारिश है घर में बाकी माई कहती है एगो पत्तो हो चाहिए एकदम हुमकरा खानी सुंदर मार सर के मार कितना माना कोनी ना मानल मार विनाश के खून फेंक दे आइंदा अगर हमरा बहिन की ओर नजर उठा के देख लीस नु तो पाट खोल के तोर गान मार लेम हेलो बिरजू तू कहाँ बारा जल्दी आवा ट्यूशन में एगो लड़का में बड़ी मार मरले बा ए पिलगाड़ी कहाँ जाता है दुख हमार दोस्त आवता तोरा से बदला लेवे खातिर लात के देता बात से नानू मानी रुक तोर भूत झारही के पड़ी आइंदा हमारा दोस्त पर हाथ उठैले न तो तोर गोड़ हाथ तूर के बैठा देम रे न तेते हमरा भाई के मरबे रांडा छिनार घर चला भैया इ नतिया हमार दिन खराब कर देना सब जा झाड़ के अइहे एतवार के काले बिरजुआ आज ते एगो लड़की से पिटा गइलिस जौन भी जो अकेले 10 गो के मार के चीट कर देवेला आज एगो लड़की से पिटा गइल चुप सरवा उ हमरा के मरल से तो बड़ा अच्छा लागल हो 2-3 झपड़ावरी मारी तो मजा आई ई का कहत रे बिरजुआ कोई को तोरा प्यार तो नहीं हो गई हो रे साला सही कहतरिस उ हमरा बड़ी अच्छा लगलक हियो एके नजर में ओकरा से प्यार हो गइल हो तो चल साला नंबर दे के आवल जा ना बिहान दियाई अभी प्यार भइल अभी नंबर दिया जाओ आ तहनी सरवा ओकरा भाई के पिटवा देल हसन पहले पता रही तो नानू मरती हमनी के लाड़ पातर लो कि तोरा ओकरा से प्यार हो जाई तेहू ठीके कहतरी चले के बिहने आवली चल उठा साइकिल जो बिरजू ओदे आओ ते नंबर दिया ओके आ तनी बचाइए के काल खानी मार मत एंग मार दी काल ओकरा भाई के मरही तो मरुए आज मार दी तो गाड़े मार ले हम जो ना मारा देवा ना तो कोचिंगो में चल जाई ना मारवा दे लिख ले बड़िस कि ना ना लिख के रुक लिख देता नहीं भाग सर वाला ना किस लिख जल्दी ना तो कोचिंग में घुस जाई जाती हो दे
हो गया, ले जल्दी से चली जा। का हो कहाँ जाता रू? झाट उखाड़े जाता नहीं तारा क्या भड़ा गइल बका नहीं लगत पढ़े जाता नहीं। जा तारा कोनो हम रोकत थोड़ी बनी, बाकी हई ले ले जा। का ले जा लागत काम बांध दिलस बतियावता नंबर दे दिलस का दू अपना बिजो के हल्का में लेता हीरो नु बा बढ़िया बढ़िया लड़की सन के पटा के छोड़ देलक। पटा तो ले लस का दिन अपनी के कुटी दिवाई कि ना सब बिले के फेर में लाग गेल एगो चुमा दिवाजी जौन ढेर बा। फूल है गुलाब का सुगंध लीजिए, फूल है गुलाब का सुगंध लीजिए, और नंबर है बिरजू बिहारी का कबूल कीजिए। फूल है गुलाब का चमेली के मत समझना, चौपल है मेरा मेरे सहेली के मत समझना। भाग मुत पियना नंबर दी। जा तरु तो जा, लेकिन है बिरजुआ के छाछ पर तो अइबे करबू। जा वो तो साला हाथे में नंबर लेके आवता लागत छियतरी नहीं खेल नंबर ले लेके आ दूं। का भइल बिरजू नमारो ना दलस के का ना ले लसिया कहती आज खाली दिन बा बिहने लेम। चल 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 बिने वाली फेर। देखो आज जे नंबर लेवे से इनकार कैलू तो तार बिरजू यही जब मर जाई तार आँखी के सामने। देखो हमके परेशान मत करो, कोचिंग के लेट होता ना तो जाके सर से कह दम सब प्यार के भूत उतर जाई। देखो तू ऐसे मत बोलो ना तो हम झाट में फंसी लगा के मर जाए। देना तो जल्दी लेट होता। ल ल ल आ फोन कर यही याद से ना तो तार गड़िया मार लेम प्यार से। जा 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 इतना प्यार मत दिखावा। वाह बिरजू वाह, तोरो प्यार हो गई। प्यार तो हो गई, अब पहले के इंतजाम में लगे के बा। फोन आ गई लागत है उहे हियो नया नंबर बा। हेलो के बोलता रहो? बिरजू बोलता रहो। हो हम बिरजू बोलतनी। बोलो का होता? खाना ना भइल कि ना? खाना पीना तो खा ले बानी, अपन बतावो। ना हो हम खाना नहीं खइले तारा याद में। हमार झाट से का खैले और सब बतावो का हाल बा। और सब लाड़ बताई, तार बोली सुन के हमार लड़वे टनक गइल बा, मन करता धक घबघबा दी। भाग मौका नतिया कुछ बोलत रहेला। अच्छा छोड़ा पढ़ाई लिखाई करला कि ना? का रे काना समझिया तेरे केहू से ना भैया। कान तो मोबाइल ले बेला कहत नहीं बतियावत। हेलो बिरजू, हम घरे पकड़ा गए बनी, हमर भैया पकड़ ले बड़ा। तू हमरा के यहाँ से भगा ले चलो। ना अभी ना भागल जाई, कुछ दिन के बाद भागल जाई। अभी ना लेके भगवा तो हम जहर खा के अपन जान दे दे। जहर मत खा करे जा, मलमलिया पहुंचा तू 10 बजे, गाड़ी भी 9 बजे। भाग चल जाई, धरइए ना धरल जाई। बड़ी दूर तो भाग के चले नहीं सो, अब के झाट ना पकड़ी। चलो ना हुखिया में एक बार जका ली। ना चलो पहले नीमन से भाग चलो जाओ दिल्ली पंजाब, ओकरा बाद जितना मन करी उतना ली हो। चलो ना दुए टिप मारे, ओकरा बाद रवाना हो चल दिल्ली खाती। ठीक बा चलो, बाकी जल्दी जल्दी ली हो ना तो केहू पकड़ लीनू तो सब भागल छोड़ा दिया सो। चल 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 चलो पाइट खोलो जल्दी जकावल जाओ, देरी कहना बात की। का रे तन के पूरा बस ट्रेन में छान मरनी सो तनी उखी भागल बड़ा सोन। हमहू राजी बानी आ इहो राजी बाड़ी, तो तोहनी कौन हो सर बीच में दरार पड़े वाला? दरार पलतन सोन मार देगा के। रुक जा, अभी बंदे लोग को कॉल करना। हाँ भाई कुछ बंदे लोग घुस गए हैं, लड़की वाले घर के हैं, तो जल्दी तुम हथियार उथियार लेकर आओ। बोला जेकरा के बोला ओकरा के कोनियो के भूत झराई हुई। 2 मिनट रुक जा, बंदे लोग पहुंच रहे हैं। तू भी पैंट चढ़ा निकल यहाँ से जा। मारो सारा सोन मुंह देखत रहलो मार के नहीं तू से कर। बोला बाहन चोत बांधा सन के ओ कोनी गण बारूदल के उड़ाई हमनी। गाइस तो वीडियो बनाने में बहुत मेहनत लगी, तो प्लीज़ सब्सक्राइब कर दीजिए चैनल को और शेयर कर दीजिए। और लाइक कमेंट भी कर दीजिए। और वीडियो को शेयर कीजिए दबा के मेरे भाई प्लीज।